ગ્રંથના મંગલાચરણમાં ગ્રંથ રચયિતા આચાર્ય શ્રી વિહારીલાલજી મહારાજ ભગવાન શ્રી સ્વામિનારાયણની સ્તુતિ કરીને ધર્મવંશીય પરંપરા તથા મોટા સંતોના ચરણોમાં વંદના કરે છે oh यतारिणं श्रुतिमुनिकसं वारिणम् तं जाया 감 <목소리도> 아. <목소리나> श्री पुरुषोत्तम प्रगट प्रभु भुवन भुवनसकलनाभोप सहजानन्द समर्थ हरि नमो महामुनिरो श्वरादिनेक अण्डकारणम् सुधर्मधूरिकार सदा सुबोधदायकं नमो मुनीन्द्रनायकम् उपात्रितानिकन्दनं भजामि भति पुच्छेदनम्, अवांति वेदनं बेदनम्, सुशास्त्र रीति शोदनम्, यतार्थ बोध बोधनम् सुमोक्षु मार्ग मंदनम्, खलत्व भजामि पूर्ण भक्तसङ्गपूजितम् कवेशकीर्तिगोजितं सदा स्वदासपालकम् अनन्त अनन्तसन्त अर्चितं सुचन्तनादिचर्चितं सुपुष्पहार शोभितं सुगन्ध भृङ्गलोभितम् मनो गिरा क्रिया नमा स्वामी सदा अहो प्रभु स्तुति करू सुहेटली इच्छा धरु तवांगी स्मृति रहे बिहारी लाल जी कहे बिहारी लाल जी कहे जी कहे रहो स्मृति अंतर मा तमारी अखंड इच्छा उजधारी चरित्र चाही कुच तमारा सदा हरो संकट जे अमारा विघ्नो निवार्या वृषभति केरा हर्यामुनि तणा घणेरा जेवी प्रहस्ति तणु दान लिधो तेनु तमे पाप निवारि दीधो घृत्याथ की भक्तली धो गारी देवी रिते पीड़ हरो अमारी परस्परे दैत्य लड़ी मराव्या देवी रिते संत सुखी कराव्या घना जनों ना अति कष्ट काप्या अहो कृपाणो सुख सद्य डूबी जता तमे जितार्या संभारता मानस ने उगारा मही नदी मां करुणा करीने ने उगार ली रघुवी संभार एमज आवो अहो दयाड़ो दुख थी बचावो ना जा शिरे जस दे भूपे करी प्रतिज्ञा थई क्रोध रूपे तमे जय दर्शन साध्य दीधो भक्तनो संकटनाश की धु वडोद रामा मुनिमूत जारे जीत्या सभाजै पास त्यारे सहायता त्याण सद्य की धी हैया अद्भुत अद्भुतहम दीधी शिशु श्री भगवत प्रसाद पड़ा रे थीजो विषाद तमें जीते ने पीली लीधा जनों ने सुखी मकी आ ग्रंथ नो पंथ पू आशा तमारी एक आणु विघ्नो बधा दूर करो दयाण मागे मुखे एज लाल वन्दो राम प्रताप भ्रात हरिना जे आप छे आपनिष्पा शङ्कर्षण जेहनि जन कहे आप छे तथा सुजनता सर्वे दिशे सदुणो इच्छा राम जी श्याम अनुजे जन्म में दी पास अहो श्रद्धा जीवी जड़ी ग्रंथरचिता ते असीर रहो जन्म कौशल देश मा। द्विजाति कुल माधीर विदेश गत वधु भ्रात जुत वन्दूते रघुवीर जिनि महाप्रभुजी पद आप जेनु विशेष विश्व विश्वव्याप्यो जेने प्रसन्न परिपूर्ण करा हरि बन्दो सदा सद्गुरु रघुवीर जिने आचार्य धर्म बहुमर्म सुकर्म जाने सुज्ञानवान अभिमान उरेन आने। देता विशेष उपदेश कृपा करीने मन्दो सदा रघुवीर जीने जिणे मने निज कने रथमालयि प्रयाण सुख संविधिनादयिने दीधि शिखामण सुधा उचरीने बन्धु सदा सद्गुरु रघुवीर जीने चरित तनों छे जानिए ग्रंथ जी है सुख कर हरि लीला कल्प तरख्य है